जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा व्लॉग में। कइसे हो आप मन? आशा करथों सब झन स्वस्थ, मस्त, कुशल, मंगल हो। हमन भी बहुत अच्छा हवन। तो आज हरे सावन के पहली सोमवार, तो आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे सावन के पहली सोमवार के। अउ कोन कोन उपास हो तेला कमेंट में बताहू। मोर तो उपास हे, लेकिन मोर दूसरा उपास हरे, काबर कि एक ठो मैं आषाढ़ में रह चुके रहे हूँ। ए सावन में ना चार ही सोमवार पड़त हवे, तो एक ठो पाँच रहना रथे, तो एक ठो ओकरे सेती मैं आषाढ़ से स्टार्ट कर दे रहे हूँ संगवारी हो। तो आज मोर दूसरा दिन हरे, मतलब उपवास सावन सोमवारी वाला, लेकिन आज सावन के पहला सोमवार हरे। वीडियो ला लाइक कर दे करो, आप मन देखे के चक्कर में भुला जाथो लाइक करे बर। वीडियो लाइक कर दे करो और शेयर कर दे करो। फिर पूरा वीडियो देख के ना लास्ट में कमेंट करे करो, आप मन जो भी पूछना रथे या फिर आप मन के मन में जो भी डाउट वगैरह रथे वो सब चीज़ के। लेकिन ना बहुत झन कइसे करथे, कमेंट कर ली, वीडियो देखेच नहीं रहा, का होत कइसे होथे तेहा, अउ एकदम कमेंट कर देथे कुछ भी कुछ। अच्छा नहीं लगे ना कमेंट वगैरह पढ़ के। अब आखिर हमन इंसानेच तो हरन भाई, कतना इग्नोर करबो, वीडियो बनाथे कर मतलब कुछ भी कमेंट थोड़ी करही, तो हर चीज़ ला देखत रहबो, सहत रहबो, है ना। मान मर्यादा में रह के बनाथन, तो कुछ भी कमेंट मत करे करो, बुरा लगथे। और बस यही रहिस हे, चैनल में नए हो तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब कर लू, बेल आइकन ला भी दबा दू साथ में, जेकर से मैं जितना भी नया वीडियो डालूँ ओकर नोटिफिकेशन सबसे पहले आप मन ला मिली। और लाइक कर दू संगवारी हो, भूलू मत, बार बार बतात ना मैं, हाँ, लाइक कर दे करो, तेकर बाद वीडियो ल देखे करो। और शेयर भी कर सकते हो अगर आप मन ला अच्छा लगत हे मोर व्लॉग ह त। तो चलो व्लॉग में बने रहो आप मन ह, का कुछ होही आगे तेला जाने बर, और आखिरी तक के देखो बिना स्किप करे वीडियो ला, तभे वीडियो समझ आथे और मजा भी आथे संगवारी हो। तो बने रहो व्लॉग में। संगवारी हो, सावन लगे ना तब ले इतना घाम निटोरत हे। सावन लगे तब ले पानी के नामो निशान नहीं है। कहाँ धूप करत हे, एकदम रद रद बड़े बड़े बूंद के नहीं गिरे असन होइस। कपड़ा उपड़ा निकाले हूँ, देखथों पूरा धूप निकल के मोर कपड़ा निकालत ले संगवारी भी कर पड़े, मोर कपड़ा मन निकाले हूँ ते रखे भी नहीं अंदर में। तो अइसने होथे। अउ आषाढ़ रहिस त रोजे पानी गिरत रहिस, एकदम झड़ी कर दे रहिस। अउ सावन आइस त घाम निकलत हे। देखो मौसम समझ नहीं आए, मौसम के ही परिवर्तन ह आजकल एकदम चेंज हो गए हे। आय? मोबाइल चलात हूँ। का सुंदरी? ए सुंदरी, हमर घर के सुंदरी, मोबाइल चला सुंदरी, अउ ओकर बैठे के स्टाइल ला देख सकत हो सुंदरी के, एकदम महारानी वाला नया। छी, तू गंदा। आय, अउ पूजा पाठ करे नी जास या, के बजत हे? जाऊंगी। के बजे? अभी। त कइसे नी लागे तैयारी करे ला? नी लागी? कब नी, देख थप्पड़ लगाहूँ। ये गाल में इसे पांचों उंगली कइसे पड़े निशान है। कोंदी हो गया अब कोंदी। नहीं। अब ये कोंदी ल देखो का करत तेला। ये दे मुड़ी ल धर के दई का रांधू की चिंता में पर गे लगत हे। ये जबरदस्त। है? आय? बहुत जबरदस्त वाले बनाई खाना। नहीं, तू बनाएगी। अब एक झन के देखो यार, ये पूरा महाराजा है ना रे, राजकुमार। या तुरंत बंद करत हे मोबाइल ला। देखो, देखो, एकर चाल ला देखो, कीरा परत हे ला, कीरा परत हे। पढ़े लिखे ल करथस? हैं? और से अच्छा था हमारा पढ़े लिखे। नहीं करथस पढ़े लिखे ला? हाँ। हाथ रे करा निकाल के देखना, कुछ देखना या। देखे टुरा ल देखत हे संगवारी हो, यहाँ दे। ऐं, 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 जेन तोला देव। कतना पढ़थस, पढ़े लिखे में ध्यान? मैं अभी आड़ी बाड़ी पढ़ता हूँ। आड़ी बाड़ी पढ़बे, बताहूँ नहीं या, यकीन नहीं करही लोगन मन ह, ये टुरा कतना पढ़थे तेला यकीन नहीं करही, बताहूँ अभी ते। संगवारी हो, अभी तक का करत हो समझ नहीं आते, बस मोबाइल चलात हो, मोबाइल चलात हो। मैं हाँ, मोर दिन कइसे निकलत हे, कुछ समझ नहीं आथे। का करूँ तेहा, अब 3:30 हो गए, पूजा के तैयारी वैयारी करबो, मतलब तैयारी लगथे ओकरो बहुत सारा। तो बने रहा व्लॉग में, अपन हा दिखाहूँ का का पूजा के मतलब सामान वगैरह ले जाबो तेला। और बहुत झन मन तो पार्थिव शिवलिंग बना के सुबह से कर डरे हवे संगवारी हो पूजा वगैरह ला, लेकिन हमन ह नहीं करे हन। लास्ट के दिन करथन हमन ह, पिछले साल भी कर रहे हन वैसे ही लास्ट के दिन, और इस साल भी लास्ट के दिन ही करबो। तो संगवारी हो, देखो हमर पूजा के थाली हो गई है रेडी। रेडी करत रहे तो मैं ह वीडियो बना के याद नहीं आइस हवे। देखो अत्ता सारा सामान, बेल पत्ती, दूध, दही, सब चीज धर डरे हूँ। त अभी हमन निकलत हवन पूजा करे बर। ए, हेल धर ना सुमन। तो ये देखो, हमन जावत हवन, सुमन ओदे भागे पानी धर के, मतलब जे चढ़ाने वाला हन तेला। तो चलो, आप मन ला पहुँच के मिलथों। तो संगवारी हो, देखो, हमन दोनों झन जावत हन। थैली देखो तो पानी के हाथ दे धरे नहीं के पानी। अरे झन दोनों झन ह। हेलो गाइस, आज त अब्बड़ भीड़ हवे मंदिर ह। चलो, मिल के दिखाता हूँ। कहाँ झन हे आज तो, ओ दिन पानी गिरत रहिस त नहीं रहिस हे, खाली रहिस हे। आज पहली सोमवार। देख, हाथ में दिखही एकर ले, देखो बैठे हे। देखो कहाँ भीड़ हे आज तो, नान नान लइका मन आए हे बड़ झन। ओ दिन कोई नहीं रहिस, हमन आ रहे हवन तो संगवारी हो। क्या मस्त दिखत, देखो मौसम हे कल एक नंबर। हाँ, देखो, एमन पूजा करत रहिस। के झन बाँचे हो या पूजा करे बर? हैं? तीन, उमन पूरा बाँचे हे या? कहाँ देर हो जाही, तइसे लागत आज तो हमन ला। हैं? हैं? आज पहला सोमवार हरे ना सावन के, तेकर सेती होही भीड़। ऊपर करो ना, एक झन, कोई भी एक झन जाओ। देखो संगवारी हो, वहाँ ते प्लेन चलत, प्लेन तेला लइका मन देखत हे। ये देखो, वही दे जाओ संगवारी हो, नान नान हे मन ह, सब झन ह छठवीं, पाँचवीं, सातवीं इसने पढ़थे अउ उपास हे तेल देखो, चल दिसे पूजा करके। हमन करबो तभी। ये दे आहे दाई एती करत तहन। ये दे। फाइनली खाली होइस संगवारी हो। देखो का हाल हो गे बेचारा महादेव के। देखो, ये देखो, फिर से सुमन साफ सफाई में लग गे, हमें जात हन पानी लाए बर। चलो, बाल्टी ये देवे, लाहूँ ही कर ले लाहूँ आज, ओती नहीं जाऊँ। चल दूँ, भक्ति में शक्ति है। हावे तो फिसलन वाले ही संगवारी हो, देखो दर्रा जमीन है। ये धर के चढ़ सकत नहीं है पानी में। चल, देखथन अब भगवान गिराथे त बचाथे तेला। ये लेकिन अकरहच खतरनाक हे भैया, सही में। मैं नहीं जानत दादा भैया, भक्ति में शक्ति नहीं, शक्ति में भक्ति है। बाहर जाऊँ संगवारी हो, हाथ तीन अब वो तरफ के में। ये ओती के रास्ता बड़ा दुर्गम है, दुर्गम। देखो, बेंदरा है संगवारी हो, हाथ में बैठे दिखत भी नहीं हूँ पेड़ में। ये देखा, ले लाहूँ पानी में, हाँ। जात हूँ, ये धर के नहीं लोटा का था बाल्टी ला। डर लागत दादा, ये बेंदरा मन खतरनाक रथे। ये दे पहुँच गए फटाक से लाहूँ पानी। वाओ, एक नंबर हवे। मस्त। भर आगे पानी, चलो अब चलते हैं। देख सकते हो संगवारी हो, बेंदरा मन दिखत हो, ये का करामात मन ह। दिखिस आप मन ल बेंदरा मन ह कैसे बैठे बैठे हे ते ह। ये दे, दिखावत कि देखत हे, हाँ दे, करहत बैठे बैठे हे। तो फाइनली देखो, पूजा पाठ हो गई संगवारी हो, कंप्लीट हमन मन के। अउ अंधियार तक हो गए, अब घर जाबो हमन ह। एतिन लाइट आती है, उल्टा डार खड़े हो गए। अब घर जाबो हमन ह। ये देखो, पूजा पाठ वाठ हो गए कंप्लीट। हर हर महादेव। आज के व्लॉग ला यहीं तक रखथन संगवारी हो। कैसे लगिस कमेंट करके बताहू, और मिलबो नया व्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।